का रउआ कबो सोचले बानी कि जवन किताब रउआ पढ़त बानी ओकरा पन्ना के पीछे कौनो ऐसन रूप भी हो सकेला जेकरा मौत ओही पन्ना पर छिपल रहस्य के वजह से भइल होखे। हाँ, आज हम रउआ सबके कौनो सदियों पुराना कहानी ना बल्कि पिछला महीना कोलकाता के नेशनल लाइब्रेरी में घटल एगो ऐसन खौफनाक और रोंगटा खड़ा कर देवे वाला घटना सुनावे जातानी जेकरा सुन के रउआ सबके रूह कांप जाई। एगो ऐसन स्टूडेंट जे रात के वक्त लाइब्रेरी के वही कोना में बैठ के पढ़त रहे जहां आम लोग के जाए से मनाही बा, अचानक रात के 11:45 बजत रहे ओकरा मोबाइल के नेटवर्क गायब हो गई। लाइब्रेरी के कपाट अपने आप बंद हो जाला और ओकरा पीठ पर कौनो ठंडा हाथ छुअता। उ चिल्लाए के कोशिश करत या बाकी आवाज हलक से बाहर नइखे निकलत। का उ लड़की वही रात वही लाइब्रेरी में दफन हो गई या फिर उ अजुओ वही अदृश्य साया के चंगुल में फंसल बिया। अगर रउआ कलेजा मजबूत बा त अगला 9 मिनट तक ई वीडियो बिना स्किप कइले देखब, काहे कि आजू हम वही रात के सीसीटीवी फुटेज और वही लड़की के डायरी के पन्ना खोले जातानी जेकरा सरकार भी दुनिया से छिपा के रखले बा। वीडियो के अंत तक रउआ के खुद बुझा जाई कि काहे अजुओ रात के 8 बजे के बाद वही लाइब्रेरी के रास्ता ब्लॉक हो जाला। दिल थाम के बैठी, कहानी अब शुरू होखे वाला बा। दोस्त, कोलकाता के अलीपुर में स्थित नेशनल लाइब्रेरी सिर्फ किताब के घर ना हवे, यहाँ के इतिहास जितना शानदार बा उतने ही एकर भूतिया किस्सा भी मशहूर बा। कहल जाला कि यहाँ लॉर्ड कर्जन के पत्नी यानी लेडी कर्जन के आत्मा आजुओ भटकेला। रात के वक्त यहाँ ड्यूटी करे वाला गार्ड्स भी बतावेले कि केहू के चले के आवाज त केहू अचानक किताब के अपना रैक से नीचे गिरा देहलस ऐसन आवाज आवेला। ई सब वहाँ आम बात बा। बाकी ई कहानी कौनो अफवाह ना हवे। ई कहानी है रिया नाम, जेकर बदल गइल बा, जे क्लास 12 के बाद कॉम्पिटिटिव एग्जाम के तैयारी करत रहे। रिया के बड़ लाइब्रेरी में रात भर पढ़ल बहुत पसंद रहे। वो अक्सर नेशनल लाइब्रेरी के वही कोना में बैठत रहेली जेकरा रेयर बुक सेक्शन कहल जाला। उ कोना दिन में भी एकदम शांत और थोड़ा अन्हार रहेला। पिछला महीना के एगो शुक्रवार के दिन रिया अपन पढ़ाई में इतना मगन रहली कि उस समय पर ध्यान ही ना देहली। लाइब्रेरी के स्टाफ समझलस कि सब लोग बाहर चल गइल बा और उ लोग मुख्य दरवाजा के लॉक करके घर से चल गए। जब रात के 9 बजता तब रिया के होश आइल। चारों तरफ एकदम सन्नाटा। वो अपना घड़ी में देखलस कि रात के 9:15 हो गई और केहू के बतैलस ना। उ डर के मारे कांपे लागल। वो अपना फोन उठौलस कि अपना घरे फोन करी कि लोग हमार फोन सुन के आवस या फोन करस, बाकी फोन में नेटवर्क ही ना रही है। अब रिया अपन फोन के टॉर्च बारतिया और धीरे धीरे लाइब्रेरी के गेट के तरफ बढ़े लागल। पूरा लाइब्रेरी में सिर्फ ओकरा सैंडल के कट कट आवाज गूंजत रहे। अचानक ओकरा ऐसन लागल कि ओकरा पीछे भी कोनो दूसरा पैर के आवाज आवता। उ जैसे ही पीछे मुड़ के देखतिया ओजा केहू निखे, सिर्फ पुरान किताब के महक और ठंडी हवा के झोंका रहे। रिया कैसे भी करके मेन गेट तक पहुंचल, बाकी गेट बाहर से लॉक रहे। वो जोर जोर से गेट पीटे लागल। केहू बा केहू भैया, बचाओ जा हमरा के, अगर केहू होके तो बचाला जा हमरा के, हम अंदर बंद बानी। बाकी उतने बड़ लाइब्रेरी के बाहर ओकर आवाज सुने वाला केहू इंसान तक ना रहे। हक हार के रिया वही गेट के पास बैठ गई और भगवान के नाम जपे लागल। तभी रात के ठीक 11 बजे लाइब्रेरी के केंद्रीय हॉल में लागल एगो बड़हन घड़ी अचानक उल्टा चले लागल। टिक टिक टिक। हवा इतना ठंडा हो गई कि रिया के मुंह से भाप निकले लागल और तभी ओकरा कान में एगो बहुत ही सुरीला बाकी डरावनी आवाज आयल। ऐसन लागल कि केहू अंग्रेजी में फुसफुसा के कहत बा, यू आर रीडिंग माई बुक, व्हाई डिडंट यू रिटर्न इट। तू हमार किताब पढ़त बाड़ू, तू ओकरा वापस काहे न कइलो। रिया के डर के मारे हालत खराब रहे। उ टॉर्च के रोशनी वही तरफ घुमावेली जहां से आवाज आयल रहे।
टॉर्च के लाइट जैसे ही एगो पुरान अलमारी पर पड़त या रिया के आंख फटल के फटल रह गई। उनजा एगो औरत खड़ा रहली जेकर बदन पर ब्रिटिश जमाने के गाउन रहे, बाकी ओकर चेहरा धुंधला कोनो इंसानी रूप में ना रहे। वो हवा में थोड़ा ऊपर उठल रहे। और वैसन समय में अगर उजा केहू रही तो ओकर पिछवाड़ा से हर चीज निकल सकत रहे। रिया चिल्लाए के कोशिश करत या, बाकी ओकर गला एकदम सूख गई। वो औरत धीरे धीरे रिया के तरफ बढ़े लागल। रिया अपन आंख बंद करके हनुमान चालीसा पढ़े लागल। ओकरा लागल कि ओकरा शरीर से कोनो बहुत ही ठंडा चीज पार भइल। एगो ऐसन एहसास जौन ओकर होश उड़ा देवे के खातिर काफी रहे। रिया ओहिजा बेहोश होके गिर गईली। अगला जब सुबह हो गई तो जब सुबह वाला शिफ्ट के गार्ड रहन वो गेट खोलन तो उ लोग देखलन कि रिया गेट के पास बेहोश पड़ल बिया। ओकर हाथ में एगो बहुत पुरान किताब रहे जेकरा पर खून के धब्बा लागल रहे। जब गार्ड्स किताब देखले तो उ लोग के चेहरा पीला पड़ गई। जानते बानी काहे कि किताब 18वीं सदी के रहे जेकरा कई साल पहले ही मिसिंग घोषित कर देल गई रहे। रिया के ओकरा बाद अस्पताल में भर्ती करावल गई और वो ठीक से बोल ना पावेली। उस सदमा में बिया। बाकी सबसे बड़ सवाल ई बाकी जवन किताब रिया के हाथ में मिलल रहे वो अलमारी से बाहर कैसे आए। का सच में लेडी कर्जन के आत्मा आज वो अपन किताब के रखवाली करेले? कोलकाता पुलिस और लाइब्रेरी के प्रशासन एक घटना पर पर्दा डाल देले बा। बाकी वही रात के सीसीटीवी फुटेज और जो एगो बड़ राज बा। तो दोस्त रउआ का लागत बा? का ई सिर्फ रिया के वहम रहे या फिर सच में वही नेशनल लाइब्रेरी में अजुओ कोनो अदृश्य साया के राज बा? आपन राय नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताएं। अगर वीडियो अच्छा लागल होखे ऐसे ही और सच्ची भूतिया घटना के स्क्रिप्ट देखल चाहत बानी तो चैनल लाइक शेयर और सब्सक्राइब कइल ना भूलब। अगला वीडियो में फिर मिलब एगो ऐसन खौफनाक राज के साथ। तब तक खातिर सावधान रही, सुरक्षित रही। और हाँ, आपके पास भी कोनो भूतिया कहानी होके तो नीचे हम जीमेल के लिंक देतानी, ओकरा पर आप अपन कहानी के साझा कर सकतानी और हम लोगों के साथ वो कहानी शेयर करब, बताई। ये चीज में हमारा हुआ साथ दी और भोजपुरी में भूतिया कहानी के आप लोग शेयर करी जा कि जितना भी भोजपुरी ऑडियंस बनन ये ऊपर प्यार देस। धन्यवाद।